प्रथम प्रश्न संस्कृत महाभारत के लेखिदि अप्सन क बाल्मिकी अप्सन ख कौटिल्य अप्सन ग का कालिदास अप्सन घ वेदव्यास सठिक उत्तर टेला अप्सन घ वेदव्यास प्रश्न नम्बर दुई पञ्चुण्डव पिता के थिले, अप्सन क धृतराष्ट्र अप्सन ख विदुर अप्सन ग पण्डु अप्सन घ वसुदेव सठिक उत्तर टा अप्सन ग पण्ड प्रश्न नम्बर तिन अर्जुनको पुत्र के अप्सन क अभिमन्यु अप्सन ख बर्बरिक अप्सन ग घटत्क अप्सन घ प्रद्युम्न <ग्णाग> सठिक उत्तर टा अप्सन क अभिमन्यु प्रश्न नम्बर चारि धृतराष्ट्रको थिले अप्सन क कुन्ती अप्सन ख गान्धारी अप्सन ग गा सत्यवती अप्सन घ उत्तरा सठिक ठेला अप्सन ख गान्धारी प्रश्न नम्बर पाँच कुत्र अप्सन क कर्ण अप्सन युधिष्ठिर अप्सन ग भीम अप्सन घ अर्जुन उत्तर अप्सन कर्ण प्रश्नटोत्क पुत्र थिले अप्सन क अर्जुन अप्सन ख भीम अप्सन ग युधिष्ठिर अप्सन घ सहदेव सठिक उत्तर टा अप्सन ख भीम प्रश्न नम्बर सात सकुनी कहाँ भाइ थिले अप्सन क कुन्ती अप्सन युधिष्ठिर अप्सन ग गान्धारी अप्सन घ कर्ण सठिक उत्तर टी अप्सन ग गान्धारी प्रश्न नम्बर आठ अर्जुनको गुरु के अप्सन क कृपाचार्य अप्सन ख शुक्राचार्य अप्सन ग व्यासदेव अप्सन घ द्रोणाचार्य सठिक उत्तर ठेला अप्सन घ द्रोणाचार्य प्रश्न नम्बर परीक्षित कहाँ पुत्र अप्सन क बर्बरिक अप्सन ख अभिमन्यु अप्सन ग घटोत्कच अप्सन ग जद्रथ <्ली> सठिक उत्तर टीलाई अप्सन ख अभिमन्यु प्रश्न नम्बर दस एमा महाभारत युद्धले कि अंशग्रहण करिनथिले अप्सन श्रीकृष्ण अप्सन ख बलराम अप्सन ग जयद्रथ अप्सन घ घटोत्कच